काका कलेक्टर है। अच्छा। हाँ। और बन गया। Super hit. Super hit. एक छोटे से सवाल है सर। हाँ। बता, बता। 18 प्लस के पहली प्यार करना चाहिए कि 18 प्लस बाद? 18 के बाद प्यार करना चाहिए भैया। माँ बाप का ध्यान रख के भक्त की शादी करना चाहिए। हाँ। नहीं, नहीं, काका कलेक्टर है। हो सकता है, लेकिन शादी 18 के बाद ही करना चाहिए। प्यार मोहब्बत जिंदाबाद। 18 के बाद। अच्छा। जय छत्तीसगढ़, फिर मिलना। हाँ। अच्छा। 18 ही हो। अच्छा सर, एक निजी राय, पर्सनल सवाल है। हाँ। आप मन अगर जवाब दो होता, जैसे कि आप मन 18 प्लस पहली प्यार करे रहो कि 18 प्लस बाद? अरे, अपन तो पहले जमाना तो गया भाई, हमारा तो 14 था पहले। अभी तो ट्रेंडिंग का जमाना है ना। हाँ। तो 18 ही सही रहेगा ना। अच्छा, टोपी वाले भाई, आप मन कुछ बोलहू कहत रहा? धनेश भाई देखत हे, कुछ बोलो। धनेश भाई बहुत अच्छा रोल करे, बहुत अच्छा पिक्चर है। अच्छा, आप मन दीदी? अच्छा, कहाँ से आए थे? अच्छा, ठीक है, ठीक है। सुनो, ये बात करना। हाँ, ले भैया, बता गा, का हाल है, कैसे हस? बात ठीक है भैया, मस्त। हाँ, नवा साल के प्लानिंग तो आने करे रहे, आने होगे कदे? नहीं, पिक्चर तो देखना रही। अच्छा। पिक्चर देखना रही, एकदम खुश हन पिक्चर से। एकदम क्लियर हन। अच्छा। थोड़ा सा मोर एडिशनल लगिस हे। हाँ, बता ना जी। हाँ, मैं बोल सकता हूँ मैं। हाँ, हाँ। है ना भैया? हाँ, बोला ना गा। तो मोला लास्ट में मजा नहीं आता। हाँ, वो आप मन के हक है सर, ये प्लेटफॉर्म आप मन के है, जो बोलना है सब बोलो। एक पहले मैं बोले हाँ कि आप मन बात करो। हाँ, बाकी सब ओके। पिक्चर तो मजा 18 साल की उम्र वाला बोले ना भाई, वो ताबड़तोड़ है। काय 18 साल की उम्र के बाद शादी करना चाहिए। लव स्टोरी बोले ना, वो बढ़िया बोले, वही वो सबसे मेन पॉइंट ना वही है। 18 साल की उम्र के बाद ना जो लव स्टोरी है, शादी करना ना, वो 18 साल की उम्र के बाद करना चाहिए। तो सर, अभी के डेट में आजकल के युवा पीढ़ी मन ए का बात ला अपनाही, हर हाथ में एंड्रॉइड मोबाइल है। अपनाना चाहिए। काबर ना 18 साल की उम्र के बाद जो पॉइंट बोले ना, जो पिक्चर में वो बात ना वो लड़का धनेश बोले, एकदम मेन पॉइंट बोले हवय। अच्छा। और वोला अपनाना चाहिए थोड़ा। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद सर। जी। सर, वहाँ तक तो मैं समझ सकता हूँ, 18-19 साल के बाद तो हाँ। वो बात तो मैं समझता हूँ और समझ के रख चुका हूँ बात को मैं। लेकिन मेरे को ये बात है, पिक्चर अच्छा लगा और पिक्चर लग के ना, छत्तीसगढ़िया। पिक्चर अच्छा लगा। जो लास्ट में हुआ ना, हाँ। वो थोड़ा मेरे को डिसमिल लगा। अच्छा, यानी कि पार्ट 2 में मिलही आप मन ला देखे बर, हाँ। है ना? चलो ठीक है, ऑन एवरेज बढ़िया है ना फिल्म? हाँ, रुक के राजा। चलो ठीक, धन्यवाद सर। धन्यवाद। जी, जी। टोपी वाले भाई, तोर स्माइल का गजब के भाई। अरे पिक्चर ठीक है, लेकिन गाना ज्यादा भर दे भाई। ओला तो मैं वो कंप्लेंट कर देहूँ सर, अगले पिक्चर में सुधारही। वैसे ठीक है पिक्चर, पिक्चर ठीक है, कोई दिक्कत नहीं। चलो ठीक है। 100 रुपये बहुत कम रख दे, मान दे, 500 भी रहने दे, ठीक है। अरे यार, 500 रुपया में पिक्चर पूरा गजब है। नहीं, ठीक है, मजा आ गया। पिक्चर ठीक है, कोई दिक्कत नहीं। खुश हो गया, पर ये तो आइडिया में बताया भाई, का है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा लगे भाई पिक्चर। कैसे लगी सर? पिक्चर अच्छा लगे। अच्छा। कहानी भी हमारे अच्छा लगे। छालीवुड इंडस्ट्री ला नया साल के कुछ बोलो। छालीवुड इंडस्ट्री के लिए ये पिक्चर एकदम अच्छा लगा सबके लिए, लड़की लड़का, यहाँ डोकरा लड़का, सबके लिए बढ़िया पिक्चर है। पारिवारिक पिक्चर है। और पिक्चर में ना हंसी मजाक से भरपूर, ऐसे पिक्चर अच्छा लगता है। जी, कहाँ से आ रहे हो सर? मैं विधानसभा से। विधानसभा रोड से गाड़ी में आए हो कि ऑटो से? मैं बाइक में। अच्छा, नवा साल के बहुत बहुत बधाई आप मन ला। कैसे है ऑन एवरेज फिल्म के? बढ़िया लगिस हे, मस्त है पिक्चर। अच्छा, धनेश साहू ला कब से देखत हो? बहुत साल हो गए देखा, 5-6 साल हो गए देखा। अच्छा, पैसा वसूल होइस सर? ओके। चलो ठीक है, धन्यवाद भैया। जय जोहार। कहाँ ले आ रहे गा? अच्छा, कैसे है ऑन एवरेज फिल्म? ठीक है पिक्चर, लेकिन गाना बहुत डाल दिया। ओला कंप्लेंट डाल देहूँ, डायरेक्टर नेक्स्ट पिक्चर में सुधारहूँ बोले। पिक्चर में आज गाना डाल दिया। हाँ, अब पहला प्रयास है सर, फिर भी कैसे रहिस पहला प्रयास, कोशिश? हाँ भाई, कुछ बोलहू का? सबसे बढ़िया फिल्म है। हाँ। और बनाल बोल धनेश भैया ला। छालीवुड इंडस्ट्री में दो नया कॉमेडी किंग है, एक है अमलेश नागेश, दूसरा है धनेश साहू। दोनों कोई, दोनों कोई के जोड़ी जबरदस्त है। हाँ। दोनों कोई 2025 में भी जबरदस्त धूम मचाए हे। हाँ। 2026 में दोनों कोई के पिक्चर आथे, का बोलहू दोनों झन ला? दोनों भैया ला हमार तरफ से जल्दी जल्दी और पिक्चर बनाए और सबसे छत्तीसगढ़ में मस्त फिल्म दे। जी, आप हमार छत्तीसगढ़ छा जाए जी। ये दुनिया में। हाँ भैया, टोपी वाले भैया, जय राम। जय राम। कैसे हस गा? बढ़िया गा। हाँ, मोर शादी होही त बरात जाबे गा? बरात काबर नहीं हो बड़े भाई? जी, ओकर ले पहली कैसे फिल्म बताबे गा? बहुत बढ़िया भाई, एकदम सुंदर भी। अच्छा, छालीवुड इंडस्ट्री में नया नया हीरो हीरोइन आत हे। हाँ, हाँ। एक तरफ कॉमेडी किंग मन भी छाए हे, हाँ। जे मन अपन फिल्म के माध्यम से कला संस्कृति ला आगे बढ़ात हे। आप मन के का राय हे धनेश साहू ला लेके? धनेश साहू के ऐसे बड़े भैया ला अउ पिक्चर बनाए, अउ देखे ला आबो। हाँ। साथ में फैमिली लेके आबो। हाँ। हाँ। चला ठीक, धन्यवाद सर। हाँ भाई। धनेश भाई तो अच्छा लगिस भाई, जो बाहर के जो पिक्चर बनाथे ओकर से अच्छा हमर छत्तीसगढ़ी भाई अच्छा बनाए पिक्चर, बहुत अच्छा लगिस भाई। हाँ। बढ़िया आगे मजा लगिस हे। जय छत्तीसगढ़। नवा साल के का प्लानिंग हे सर? नया प्लानिंग में वो पिक्चर बनाए, बढ़िया बनाए। जी, जी। अच्छा, कैसे हो भैया मन? नया साल कैसे लगिस? एक नंबर भाई। मजा आइस? नंबर भाई, मजा आ गया। नया साल के मुबारक हो भैया। टोपी वाले भाई, जय राम। कैसे जी फिल्म? बढ़िया, बढ़िया। ऑन एवरेज सर फिल्म के? एक नंबर भैया। मजा आ गे? मजा आ गे, गाना एक नंबर, पिक्चर पूरा हिट हे, पिक्चर पूरा छा गे हे। जी, जी भैया। और धनेश भैया। और सुपर हिट। Super hit. आप मन बोलू सर? Super hit. धनेश भाई देखत हे आप मन ला, कुछ बोलू का? अच्छा, गाना बड़ा करे। अच्छा, ठीक है, चलो। मजा आ गया, मजा आ गया। तो रायपुर, बिलासपुर, उरकुरा, खमतराई, उरला सब ले पहुँचे। दीदी, पाँव परत हों, कैसे हस?